भाई, बा छोरी मने टेढ़ी टेढ़ी देखे। किसी? बा काला लहंगा सूट वाली। बा? हाँ। टेढ़ी टेढ़ी कोनी देखे, बाडी है। भाई, यो बीरा इतो हड़पड़ियो कियां हुयो है? अरे यार, फ्रिज के मायने चार नींबू पड़िया है और डर ई बात को लागे कठी सीबीआई आला और इनकम टैक्स आला छापो नी ठोक दे। निमुड़ा, निमुड़ा, निमुड़ा। निमुड़ा, निमुड़ा, निमुड़ा। क्यों माने? सही बात है। तन्ने अपनी स्कूल वाली पूजा याद है? अरे यार, इने कोई भूलीजेगा? सही बात है भाई, तने बा 12 साल पुरानी स्कूल वाली पूजा तो याद है। यार, हूँ तने 10 दिन पहले 500 रुपया दिया, वो भूल गो। हाँ बेटा। तो देख कनी, हूँ आइसक्रीम खाऊँ बार। चाल तो मैं भी लूं प्यार के रस्ता माथे, पण काई करां यार, गोडा घणा दुखे। ओ हो हो, देख यार भाई, सब यां फोटो खिंचावे। तो वो बींद है। तो बींद तो मैं भी हूँ। कीरो? बातां को। लो। अरे भाई, आजकल थारे ना भैंस को दूध पतलो करड़ो आवे। तो गर्मी कितनी पड़े? तो बियूं काई हुयो? बियूं काई हुयो? ई वास्ते मारी भैंस पानी घणो पिए। दूध तो पतला आए। जीजी, देख अठे कितनी मस्त मस्त खावण की चीजां है, मैं काई खाऊं? तू गम खाई ले, मारे कन रुपया कोनी। काका, थां काल रात ने छान छान ब्याह में गया ना? हाँ यार, गियो तो। बठे काई खाया? गोता।